माँ, मैं अपणे घरां जाऊँ सूं। क्यों बेटा, के बात है? काल परसों तो तू घर तै ना आई सै। अड़ै रह के करूँगी के? मेरी पार कोन्या बसावै अड़ै। आई, न्यू क्यूकर बोलण लाग रही सै आज तू? माँ, मैं सही बात करण लाग रही हूँ। एक बात बता, यो ही काम रह गया, रोटी पोणा अर खाणा, हैं? तो बीरबानी का तो यो ए हो सै बेटी, घर का काम करो अपणा। आदमी का किमे फर्ज नहीं होता? आदमी का फर्ज ना होता, मैं किमे समझी? सिर्फ एक बाहर कमाणा आदमी का फर्ज ना होता, नू भी पूछणा होया करै लुगाई धोरै बैठ के, तन्नै के चाहिए, के ना चाहिए। अच्छा, या बात सै। अगला ना तो मेरे तै टेम दे के राजी, ना मेरे तै ढंग तै बात करता। बेटी। मेरे घर कां नै मैं क्यों ब्याही थी अड़ै, सुखी रहूंगी ना, यो सुखी रह रही हूँ। इसी बात तो सासू के धोरै जाणी भी ना चाहिए, तेरे हाथ में पावर होणी चाहिए। ए तेरा आदमी सै, राजी बोल, तू प्यार तै बोल के ना अपणा आदमी नै घर में बैठ के समझा। के कड़ा मचा राखी? आ जा भाई। आराम तै कोनी बोल्या जाएगी? एक तेरी आवाज इतनी पैनी है, मैं गली ती जाण लाग री बाहर नै। के कह रहा? के कह सै? मेरे हार्ट का बस है, न्यू कह रही है कि मेरा घर ना टिकता है कोनी, ना मेरे तै बोलता। के कही तन्नै माता? मैं तो नू कहूँ थी कि टेम ते घरां ना आंदे, ना टेम पर रोटी टूका खाते। फिर मैं घणी चिंता है किमे? पढ़्या लिख्या हूँ मैं, सारी नॉलेज है मन्नै, ठीक है। फालतू बात करने की जरूरत ना है। भाई, नॉलेज तो है, भाभी ने परसों मेडिकल में जाना था, मैं लेके गया। तो फिर के बात हुई, तू ले गया तो? तो किसे टाइम तो घर ना पावै भाई। हैं? किसे टाइम तो घर ना पावै। नहीं, तू घरां कोनी पांदा। मैं तो पाऊँ भाई, तेरे तो किमे फर्ज होंगे। मैं ड्यूटी भी करूँ, फिर घरां भी रहूँ। छुट्टी वाले दिन भी ना रुकता भाई। भाई साहब, घणे काम हो जाए। ठीक है, तो तू, तेरे के जोर पड़ेगा भाई? तू मेरे तो नहीं जोर पड़ता भाई, मैं और काम कर लूँगा। और क्या करा तू? तो कई चीज तो इसी हो जो तन्नै करनी चाहिए भाई। हाँ, मन्नै करनी, टाइम हो जा, मैं करूँ हूँ ना। तू चला जा, के बिजली पड़ गई भाभी तेरी। रजू भाई, तेरा काम सै, तू तेरा करिस तै। माँ, सारे काम हो, एक काम ना करो लुगाई का, सारा कर दी पीछे तो एक साल। यो ना सुना। परसों रात ने 11 बजे आया भाई, इसा के काम होने लगा तन्नै? भाई जी, किमे काम हो, तेरे के दिक्कत हो रही, वो बता दे तू मन्नै। मेरे के दिक्कत होती भाई? बस तो। दिक्कत तो करना। तन्नै दिए भाई, 5000 दिए, 4000 दिए, देऊँ हूँ ना। मतलब मेरे रुपये वाले हटा देगा। तो तू कोई कमाओ है? मतलब कहने का कोई सच्चाई बोल, कमाओ सके, नौकरी करे तू, किमे करे सै? भाई, पढ़ा सै। दिए हुए हैं, मान गया। तो बस तो फिर। इसका मतलब सच झूठ भी ना बोलूं। सच झूठ ना बोलूं ना। मतलब यो है, तन्नू मेरा रात लेट आया तू। हाँ। ना किसे तै बतांदा कड़ै जा, कड़ै नहीं। सब झूठ की बात होगी। सब झूठे हैं। तो भाई चुप रहो सै, देख ले, जो बात थी ना, उस बात का जवाब नहीं दे रहा। ए बताऊँ माँ, सही बताऊँ, इतना दिमाग साथ रहा मन लगे। तै यो किमे कह दे या किमे कह दे, उससे बात लेके ना कर ले ले। एक तो इसने बाजार में ले जाके ना किमे सामान दिवा लेइए। माँ, सामान ना छोड़े ना, तू उल्टी बात करे जा। के सामान कोनी तेरे? तन्नै नू बेरा है, दिन में रोटी बनाओगी। सामान तो नू था कि भाई मेरे तै बात कर ले ढंग तै, वही ठीक सै। के बात ना करता तेरे तै? कद गाली दे दी मैं तेरे तै? आप लेट आओ, टाइम ना देते, वा बात। लेट तो फिर हो भी जा काम धंधा में। फिर गाली दी तेरे तै? रोज रोज थोड़ा ना होया करे। हाँ, रोज भी हो जा। तेरे तै की गाली दे दी? दिए गाली? बोले बेटी, जवाब दे ही। मैंने बोला ना, जाके काम कर ले। सबसे बड़ी बात तो यह है भाई, पड़ोस में बहू देख ले, कोई काम ना करती, सारा काम करे घर का। तू कर लिया, मेरा तो लड़ कर दिया, सोचेगी। यही तो समझ ना आंदी भाई मेरे कि इसा के काम पड़ जाता ने जो पूरा दिन घर ना नहीं बड़ता। रही तेरी ड्यूटी की बात है, 9 तै 6 की ड्यूटी है तेरी, शाम ने गर्मी है फिलहाल, 8 बजे जाके दिन छिपा है, 2 घंटे मतलब है कोनी। दे दिया ना ज्ञान, अपने तैयारी कर पेपर की। हाँ भाई, मैं तो कर तैयारी कर, इतना दिमाग उड़ै लगा। भाई, घर में कलेश चालण ना दे, मैं बताऊँ, ये तो भाभी जा रही है। कलेश तो भाई साहब घर में सब गए, किसके कोनी? इतना? हाँ। अपणा घर में कलेश किस चीज का? तू दारू तू पींदा ने, ऐब तेरे में की मोह कोनी, बढ़िया नौकरी करे है। एक बात हूँ, मैं 8 बजे आ रहा था तो भी ये बात थी, 9 बजे आऊँ तो भी ये बात है, 6 बजे आ रहा तो भी ये बात थी। किमे फर्क कोनी बातां में? ना, फर्क सै भाई। अरे। तेरी सोच का फर्क है। 11 बजे आओगा जो फर्क कोनी। माँ तो रहने दे बस, 11 बजे। रहने दे। 12 बजे। ए माँ, बताऊँ, तू मेरे लिए बैठा है, 11 बजे आया जब तन्ने बेरा था हूँ, जब तो ना बोली तू, मैं बोलूँ तो बोलण लगी। बेटा, मैं लड़ाई ते डरूं सूं। आज वो देख, तेरे आख्या आगे क्यूकर मन्नै धमका रही थी। तो फिर तू सुनेगी, धमकाओगी, मेरा कोनी बोली। अच्छा। अच्छा, के मारा रपटा घुमा के ना। मैं क्यों मारूं? धमकाओ कौन थी? है बेचारी पहले। अगली तो अपनी बात बताओ थी। हाँ। भाई साहब, एक बात था, सामान कहने सामान आओ, सारी चीज़ां। के दुख तकलीफ क्यों बचना मैं? चल, या बात छोड़। घंटा घंटा ले मांग के है, मांग के है, कदे आज तक कोई मैंने यो लेके दे दो, जो घर ना आ जाए ना, उसी में राजी है। बेटा, बीरबानी ने सारी चीज की जरूरत सै। एक आध बारी यो खुद ले जावे, चल तेरा सामान खत्म हो रहा है, और तो मैं दिवा ल्याऊं, और उसका मन खुश हो जाए। तेरे में अर मेरे में फर्क सै बेटा। सामान की छोड़ माँ, प्यार तै बोला हुआ है सब में। हाँ, तेरे पेंशन वाले रुपये ले रही है, उनमें खर्च हो जाएंगे। और मेरे रुपये सारे खर्च हो जाएंगे, यो फर्क है कि नहीं? बेटा, पैसे तो मैं तमने पेंशन के सारे दे दूँ सूं, और ले जाया कर, घुमा लिया कर उसे। इसने कोई मतलब कोनी घर परिवार तै। सच्ची बात बताऊं ना भाई, घणी लायक बहू आ रही सै, जा और सी बहू हो ना, अर तो एक मिनट भी घर ना, ना रहवै, कदे की रूस के चली जावै। ठीक सै माँ, भतेरा समझदार है, अपना आप पल्ला पड़ जाएगी इसके। ठीक सै बेटा, रोटी खा ली के तने? खा ली माँ, बैठक में लेट रहा हूँ मैं। अच्छा, ले मैं भी भाई बहू ने बूझ लूँ सूं रोटी पानी की, सो मत आ रही। हाँ जी, रोटी खा लाऊं आपकी? माँ के जाके क्यों रोया तू? किमे दिक्कत है, मैं तो बता दिया। मैंने के करया ऐसा? यो शराफत का मुखड़ा पहर रही है तू, तार दे। इसी कोई बात कोन्या, मैं तो आप ताई लड़न लाग रही हूँ। हाँ, इतनी स्याणी ना बने, जानू मैं तने, ठीक सै? जो शराफत टपकण लाग रही है ना, उड़ै जाके जहर बन जा माँ के, ठीक? यो सिर्फ आपका बहम सै, मैं तो सिर्फ आप तै टाइम मांगना चाहूँ हूँ, और मन्ने के चाहिए? टाइम ना, मैं कड़े बेंगलुरु जा रहा हूँ, अड़े रहूँ, रात में लेट हो जाऊँ, उसे दिन माँ के जाके रो दे। एक बात बताओ, मैं भी तो ब्याह के आ रही हूँ, मेरी भी तो फीलिंग है। थोड़ी देर मेरे धोरै बैठो, बात करो, मन्ने भी अच्छा लागे। तेरे धोरै बैठता कोनी। अब 24 घंटे तेरे धोरै बैठा रहूं, कमा कौन ल्यावैगा? ऊपर तै पड़ै है के? के बैठो मेरे धोरै, 2 मिनट बैठे कोन्या हुआ आपने, जब ही आपका फोन बाजे है और फिर चले जाओ हो। मेरला फोन तो दिख गया था ना, मैं के घंटा बैठा देखे जाऊं, तेरी माँ का आया रह जब। तो एक बात भाभी बताओ। नू, सासू नू, ये वो दाल बनाई थी, कढ़ी वो तो खराब होगी कल वाली, रोटी का के ना कोनी, मैं देने जाऊं तो नू हो जा है। तो अपनी माँ ते तो बात करूँ हूँ, माँ ते बात करना वो टाइम काउंट क्यों नहीं होता तेरा? वो टाइम भी तो काउंट होना चाहिए ना। फिर नू भी देखो ना, मैं घर में सारा काम करूँ हूँ। काम मैं ना करता, मैं कमा के ल्याऊँ। मैं कमाण ते ना रोकती आपने, मैं सिर्फ इतना चाहूँ कि मन्ने समझो और मन्ने टाइम दो। तू भी समझ। मैं तो समझण लाग रही हूँ। हाँ, बस तो दोनों और ये बात मैं आप ते ना कहूँगी तो बाहर किस ते कहूँगी फिर? माँ तो क्यों कहे? मेरे तो कहे। माँ भी तो घर की होगी। फिर जा, फिर ले ले माँ पे टाइम। किसी बात कर रहे हो? जा लिया रोटी, हो रही है बात। ले आऊँ हूँ। आ रहा था, क्या बता रही है राम। के कहता बाबू, के काम आ गया? भाई, काम ते के था, तेरी बेबे की ननद का ब्याह आ रहा है। अच्छा, ज्योति का? हाँ, 2 तारीख का सै, और देख आज तारीख क्या होगी, बेरा है? 24 तारीख है बाबू आज तो। तो फिर 2 तारीख कौन सा घणी दूर है? हाँ तो सही है, जा आइयो, क्या दिक्कत है? अरे मैं क्यों जा के आऊँगा मेरा बेटा, मैं ना जा, तू जा आइए, ठीक सै, मन्ने और बतेरे काम सै घर के। बाबू, मैं क्या करूँगा? आ बेटा, बालक जाया करे ब्याह में, और बूढ़े माणसां के काम, मैं के करूँगा जाके उड़े? और वो भी 2 तारीख का संडे पड़ेगा, भाई की छुट्टी है, भाई चला जाएगा, भाभी ने ले जाएगा। बेटा, एक बात बता, संडे की छुट्टी सै, अरे हफ्ते में एक तो छुट्टी आवे है, साबत हफ्ता वो काम में ना करे जा है। बाबू। अरे एक दिन मिले है, अपने बालकां ने किते घुमा ले आओगा। तो ओड़े भी तो घुमा के ले आओगा, ब्याह में जागा तो। ब्याह में जाए पाछे फिर इसने कौन बोलन चालन घूमण दे है मेरे यार, थोड़ी शॉपिंग कर आवेंगे, माड़ा घूम आवेंगे। संडे वाले दिन रुका हड़े। बेटा, जिम्मेदारी का काम होया करे हो, जिम्मेदारी तू निभा दे। इन बालकां ने एक हफ्ता में एक दिन का टाइम मिला है, घूम आओगे किते, मान। बाबू, उसकी मेर में बड़ गया, भाई ने कह दिए, भाभी का मन है, ठीक है, कितनी बार कह दे है। भाई, मैं उससे कह के देख लूंगा, लेकिन एक बात ध्यान रखियो तम, तेरे ताऊ के छोरे का ब्याह था ना, जब तेरी मौसी भी आई थी, तेरा मौसा भी आया था, वा बेबे भी आई थी, बटेऊ भी आया था, बालक भी आए थे, सारे आए थे। अरे तम सारे इकट्ठे होके कुणबा रल मिलके मैं तो नाटदा कोनी, मैं भी जाऊंगा, पर उन्हें भेज देना। भाई, अगला मेरी माने ना माने, मने नहीं बेरा। तू कह देगा तेरी मान जा, तम दोनों फिर भी यार दोस्तां की तरियां बतलाओ, मेरे तै कदे सीधे माथे बात नहीं करता हो, राम राम श्याम श्याम और बात मान ले है, रुपया दे लेगी कहूँगा तो ही मान जाएगा। और इस मामले को माने, ठीक है, तने कह दिए बाबू उसने, और भेज दिए उसने, जोर के तक के। हाँ, ठीक सै भाई, इतने उठण का तकाजा लाग गया, मन्ने बेरा है, काम की बातां के ऊपर न्यू तो वो उठ के चाल पड़या करे, न्यू तू उठ के चाल पड़या। अरे बाबू, मन्ने तो काम सै, देख कै फोन आ लिए, तीन फोन आ लिए। बेरा ना भाई, तन्ने तो कोई तो, तेरा काम, कितने काम सही सै तेरे, हैं? कदे यो फोन आ जाए, कदे वो फोन आ जाए, नरे तो तेरे यार दोस्त हैं। अरे किस किस की गेल्या के के काम करता हांड्या रे, एक आधा काम मन्ने भी बता दिया कर, किसे में उलझ मत जाइए, कदे आप भी उलझ, सारे कुणबे ने उलझवा दे। न्यू तो आज तक कोई उलाहना आया है, जो इतना घबरा रहा तू? मेरा बेटा, उलाहना आया कोन्या, न्यू तो मन्ने बेरा है, तू बतेरा समझदार सै, पर लेकिन के वो गेल्या कौन पे करे, कोई और गलती कर देगा ना मेरा बेटा, तेरा नाम ना आ जाए। इतना पागल ना है तेरा छोरा, ठीक सै, घबराया ना कर। ठीक सै बेटा, पागल तो कोन्या, मन्ने बेरा है, स्याणा तो तू बहुत सै, चोखा सै, बाप ने एक काम कही थी, एक बात कही थी, जब बहाने से रूठ के चला गया मेरा बेटा, तेरे ते स्याणा कौन हो था? डांगरां ने संभाल आऊँ, अरे लाइट भी कोन्या, गर्मी में के करूँगा पड़्या पड़्या। कुलदीप, उरे नै आ। के सै माँ, घर ना बड़ूं तो उरे ना, जाऊं तो उरे ना। ए काम रहे के, मैं बात सै बता, लेट हूँ ड्यूटी पे। भाई, स्यात घड़ी मेरे धोरै बैठ के ना बातचीत करया कर, मेरा भी पेटा भरे। कल 15-20 मिनट बैठा था, के पेटा भरूं नू बताइए। फिर? मैं आड़े बैठा रहूं, थारा पेटा भर लो पहले, नौकरी छोड़ दूं। उल्टा मुंह बात मत ना करया कर तू, जो बात कहूंगी ना वा राह की कहूंगी मैं। अरे किमे काम होगा जब तो बुलाया सै, तेरा पड़ जा सै जोर। काम ए बता दे ना माँ फिर, ये रामायण की बात समझा रही है। काम बता के है, मैं नाटूं काम ना। के बता दे, दिमाग खराब कर दे है 24 घंटे। कदे ये 16 माथा तो नहीं बतलावे, हाँ माँ, के कह है ना, बस। तैं जिस हिसाब तै बात करे ना माँ, उसका सबका माथा खराब हो जाए, माथा छोड़ा ही कोनी लगा। ठीक सै भाई। काम से जाऊँ। अर सुन, मैं न्यू कह रही थी, आज मेला सै गूगा पीर का, अर धोक मुरवा ल्याइए बालकां की जाके नै। ए बताऊँ माँ, और दिन ठा लिए तू, आज घर नै रहेगी, धोक तो मरवा के ल्या सकै बालकां की। तो वो काम मेरा जरूरी है। बेटा। दुनिया का बुड्ढी अपनी बहुआं लेके लिकड़ जाए है, धोक मार कुआं जा, बेरा ना पाटे। हमने दुनिया का ठेका ना ठा रख्या, उनका घर में के चाल रही है, मेरे घर की रीति मैं समझूंगी। हाँ, अपना घर। दोनों जने जाके ना और धोक मार आइयो। अपना घर की नीति न्यारी चलाओगे ना। बेटा, तुम दोनों जोड़ा तो चले जाओ, और नहीं घर ना हो ना, फिर तो मैं बहू ने ले जाके ना धोक मरवा आऊँ। आज तू घर ना सै बेटा। ठीक सै माँ, कोशिश करूँगा 3 बजे आके धोक मरा लूँगा। ठीक सै, फिर सीधा बतला ले, कदे तो दाऊ बोल पड़्या कर तू। ठीक सै माँ। ठीक सै, 24 घंटा माथा में तोड़ी रखेगा दुश्मन। फास्ट फूड मन्ने तो बढ़िया लागे कोनी, बयान तन्ने के? मन्ने तो बहुत बढ़िया लाग्या, और वो भी मन्ने तो बहुत घणे दिन में खाया है। सच बताऊं, पहले गोली दवाई चाल्या करती दुनिया भर की, और कदे का वो बाहर लिकड़ जाया करती। आजकल बेरा है रेडिया का माहौल किसा है, कोनी खड़ा होना जी करता। ये पेट भर गया कि नहीं? और पेट भर गया मेरा तो, बढ़िया मन लागे, सांझ की भी पूर्ति होगी। दवाई ले ली थी सवेरे? हाँ, दवाई ले ली थी, और वो भी छोड़ दूँ बीच बीच में, दिक्कत ना होती। पहले तो लगातार लेनी पड़्या करती, दिक्कत हो जाया करती। फिर भी ले लिया कर, डॉक्टर ने दे रखी जब तो। हाँ, आ जा। ले हुई हूँ। चल, तन्ने घर ने छोड़ दूँ। चल। चल ठीक है, फिर तू कर ले आराम है। आ जाओ। हर आज गोगा पीर का मेला है, माँ नू बोली सै धोक मरवा दी ना, फिर खामखा कलेश करेंगे। थोड़ी बहुत देर तो आ जाओ, 2-3 दिन में तो आए हो, बैठांगे बतलावांगे। कोई ना, फिर तड़के परसों में बतलावांगे। ठीक। सामान सुमान सारा है ना? हाँ, सारा। बता दिए कि सामान ही ना बतावा। ना, है सारा। लेना कुछ? ना, किमे ना लेना। दवाई बच रही? हाँ, इब्बे तो है, बता तो रहे ना, इब तो लगती ना लूं। करवा ला, कई दिन हो गए। चाल पड़ांगे, आप फ्री हो जाओ। आराम है ना बाकी तो? आराम है, आपने ना लगता? लग गया बाई चांस भाई, पीछे तो कोई दिक्कत होंदी हो? ना, कोई दिक्कत ना होती। ठीक है तो फिर, हाँ? ध्यान रखिए, हाँ? ठीक। आई बिमला, आज क्यूकर आई? दोनों भाण जोड़ा तो आई सो, हैं? ए बेबे, धोक तो आपां मार आए थे कट्ठे। मन्ने न्यू सोची, हारे थके आए सां पैरे चाल के, आज थोड़ी देर बैठ आवां। हैं, अर बूझ आऊं, बालक भी धोक मार आए के ना। हाय, बहू ने तो धोक मरा लिया वर। ए छोरा आके ना धोक आप मरा लिया होगा, अर मन्ने बात कर ली थी, न्यू बोल्या, "माँ, तेरा गोडा में दर्द सै, तू रहन दिए, मैं आप धोक मरवा ल्याऊंगा।" तो मेरी टेंशन ना ल्यो। टेंशन की बात कोनी, आजकल आले आपकी चलां सैं, आप ले जाएंगे धोक मराण नू कह। कोई बात कोनी, म्हारी माँ बेटा की बात सै अर मेरी बहू भी समझदार सै। बहू तो ले म्हारी भी समझदार सै, फिर म्हारी तो नू कहूंगी ना मम्मी, आप गैल चालांगे हम तो। ए रहन दे, मन्ने बेरा है, थारी बहू एक दिन गली में खड़ी होके न्यू कह रही थी, "मेरी सासू मर जा तो पैंडा छूट जावे।" क्याहें का हाथ नी लगामती, अर न्यूने न्यूने चुगली मारती हांडी जा, अर खास करके ना ताई थारा आवे सै। तेरी बहू मन्ने न्यू कहवै थी, "काम का हाथ ना लगांदी मेरी सासू तो।" तो मैं तो सारी हाण सारा काम का मैं लागी रहूं। तो मेरी तो कमेरी सै, अर मेरी तो सारा करे है, मैं ना करती कुछ भी, मैं तो बैठी खां सूं कती। कमेरी हो तो न्यू क्यों कह मेरी सासू ना करे काम? कद कही सै? इसका कह मन्ने सुनता कही, तो मिली थी रास्ते में। ए, सबकी बहू इसी है, बुझे ना, फिर मन्ने तो न्यू खींच राखी तार की ढाल मेरे आली। मैं तो ओड भी ना करूं काम। अच्छा है। हाँ। और तन्ने भी खींच राखी सै? जमा तार की तरियां सीधी कर राखी मन्ने तो। म्हारा तो छोरा है करड़ा बहुत, सब आप पे खींच ले, मेरी जरूरत तो कोई नहीं। संभाल कर रख, थोड़ी सी खींच कर रखा करो उसने। हाँ, और? माँ। हाँ बेटा। राम राम काकी। राम राम बेटी। देख यही उन्ने, 6 बजण ने हो रहे, इब ताईं नहीं आया घर ने। ए आ जाएगा ड्यूटी पर तै। माँ, कम से कम नू तो देख ले, आज मेला भरण लाग रहा है, और ना तो मैं धोक मार के आई, ना मैं घूम के आई। ए बेटी, 7 बजे तक धोक लागेगी, 7 बजे तक दिन रह सै, और आण में के सै मेरा बेटा? 7 बजे दिन तो रह सै, 7 बजे धोक भी लगेगी, लेकिन घूमण का भी किम होगा, फिर अंधेरा हो जाएगा, फिर तू न्यू कहेगी रोटा टुक। फिर कोई छड़ी भी तो चली जाएगी। किमे छड़ी ना जावे, 9 बजे तक सै। मेरे तो कोई सर जावे है। मेरे तो कोई सेना ना सै, मैं सारी बातां की खबर राखूं सूं। माँ, या कोई अच्छी बात है? एक बार फोन करके पूछ लो ना, कित रह गए। ले, तेरा शक मेट दूं, छाती पे खड़ी हो जा बस। अरे कुलदीप, आ बस। ए, आण लाग रहा सै। न्यू ले मम्मी, आण लाग रहा सै, रास्ता में सै। ठीक सै माँ। और के? चाय बना दूं काकी? चाय तो बेबे, मैं तो पी के आई थी। ये चाय का क्या करेंगी? पी लेगी, बिमला ने प्या दे। हाँ, गुलगुले खा रही सास बाबा के ये। चाय प्याण के काम कर सके, तेरी सासू दिक्कत है। मुँह है मुका, ये कोई क्या पीवेंगी चाय? ए बेटी, कोई बनावा तो पीवा। जा बना ल्या दो कप। प्याण वाला तो बूझ्या ना करे बेटी, बना के धर दिया कर। पत्ती ज्यादा और मीठा कम, चीनी सी गेरी जो तड़के बना ल्या आपा। ठीक सै माँ। अरे बनाओ सो तो मन्ने तो कॉफी बना ल्याइए बेबे। हाँ, या चाय पी लेंगे, मैं तो कॉफी। एक 10 रुपया की पुड़िया और दे का बस। फिर क्या हो गया, तेरा बेटा नौकरी लाग रहा सै। पड़ा है। मेरा बेटा की नौकरी पे नजर मत लगाओ। हाँ, और पहला फौजी था, फौज में तेरा घर आला। दो दो पिलसण। तन्ने के बता? दो दो पिलसण है। ए, ठीक सै। ए, बना ले ये, कॉफी बना ले ये बेटा। हाँ। इनकी जीभ डंक मारे सै। या हुई बात। देखे, बहुआं की चुगली ना मारो, हाँ, टूक भी ना देंगी। बात चुगली की कोनी, तू भी ना लेगी इसने मेला में, धोक मराण ना, ये तो तेरा छोरा और रात ना आधी रात, या कुकर मार के आओगी फिर धोक। तीनों माँ बेटे चले जावांगे, मेरा बेटा भी और मेरी बहू भी और मैं भी, और बैठ के बाइक पर वो जाएंगे डर्र करते। ठीक सै। और सुनाओ। और बढ़िया। हाँ। तेरी तो ये ही बात। यारां की तो ये बात चाल्या करे बेबे। घमंड आली बात करे जस की में। हम तो आवां अपने प्यार में। तन्ने कौन नाटै सै बिमला? सुनीता तेरे इसने नाटै। या तो सही, या खोटी सै, शुरू दन तै। ते बेबे मेरा बिना फिर या ना और इसका बिना मैं कोनी आऊं। ए बेबे, आ जाया करो। बाकी पाछे तो मत ना आइयो मेरी बहू धोरे तो, मैं हो ना जब आ जाइयो। ए बेबे, हमने के सपने आवां, तू घरां कोनी इब। देख छोरा का फोन आ गया। हाँ। ठीक सै बेबे, चालां। बहू कानी इशारा कर दी, वा समझ गई होगी, क्या चाह बनावै थी वा बावली। ए बिमला, किसी बात करे है, मेरी बहू कॉफी ले आओगी बना के ना। ए दिखे है जिसी है प्याण आली, चाल चाल, या कोनी प्यावा सा। म्हारा आ जाइए, दूध में पत्ती प्यावांगे, हाँ। बावली बात करे। दिखो सै, कोई नाट्या भी कोनी। कौन सी चा? ये असली संजो का आकरा गौर पड़वाऊ। किस तरह घूरे काढै है? शर्म आओ थोड़ी बहुत, 11 बज रही है। फिर 11 बजे शर्माना पड़ेगा रे। 3 बजे का नाम लेके गए थे, धोक मरवा के ल्याऊंगा। इब कौन सा मंदिर खुला पाओगा आपने? मन्ने तो बता रखी तेरे, मन्ने टाइम लाग जब आऊँ मैं। बिना टाइम आपने मेरी ताई तो टाइम लगता ही कोन्या। तो एक बात है ना, तेरी नीत थी धोक मारण की, माँ गई होगी धोक मारण, गई थी? माँ ले जाती ना तो मैं कहती नहीं हूँ ना। ले जाती क्यों? माँ तो बोली छोरा के ले जाओगी। नहीं, पद्दी बैठ के जाना था माँ के, गैल हो लिया। के नाटक है? बताओ, माँ गेले ब्याह करवा लो, आप गेले ब्याह करवाने की कौन सी जरूरत थी मन्ने? तो मतलब धोक मारण खातर ब्याह करवा था ये? ये कौन सी बात होगी? और धोक की तो सुन ले बात है, पर मंदिर कानी मुंह करके दो दाने करके गुड़ की डली टेक दे, मन में श्रद्धा तो बाबा स्वीकार। बात ना होया करती जिस तरीके आप बात कर रहे हो। मन में श्रद्धा स्वीकार हो जाएगी धोक, नहीं तो मंदिर में जाए माथा टेक दे। कोई टाइम कोनी के, आपने के टाइम दिया था मेरे ते? के टाइम दिया था मैंने? 3 बजे आने की कह रखी थी ना। हाँ, 3 बजे फिर क्या बात होगी तो? इतना लेट होया करे, 11 बज रहे अब। आड़े कोई आर्मी की ड्यूटी कोनी, 3 बजे कह, 3 बजे 5 मिनट पा जाऊंगा मैं एक कदम। आज तक टाइम पाए हो? आया भी हूँ टाइम पर, टाइम लगे, टाइम लगे जब आया भी हूँ। आपकी मेरे रोज की योई लड़ाई हो रही है कि टाइम ना देने की। इतना पाछे नहीं पड़ा रहता ना मेरा। मेरे सच्ची में शक होण लग गया है। तो शक की कोई दवाई थोड़ी है, कोई इलाज कोनी। बताओ तो कितने। मन्ने सच्ची बता दो, आप चाहो के? मैं चाहूँ सुख शांति तै रह। मैं सुख शांति तै रहने तैयार हूँ, हाँ। आप रहने दोगे तो। हाँ, रह आराम तै। आप रहने दे रहे हो? मैं क्या कहूँ हूँ? कहन दे कोनी, यही तो बात है, कह्या करो ने। जो बात वो कहो ने। कह दी रे, सिर पर ना चढ़ा कर। तने किसी चीज की सामान की जरूरत पड़े, मिला है? मिल लग नहीं। कदे पूछी आपने के चाहिए? के? कदे पूछी है बैठ के? के सामान नहीं आंदा तेरा, बोल। जो तू बताओ सब किमे आवे है। इब जब तक बैठ के लिस्ट बनाऊं, तेरी नेल पॉलिश खत्म हो रही है, तेरा वो बिंदी टिक्की खत्म हो रही है, वो पूछूंगा मैं भी, इतना टाइम है कि मन्ने? ये बात छोड़ो। इन चीजां के अलावा और भी फिर काम होया करै? के काम होया करै? लुगाई ने टाइम भी चाहिए करै। हाँ, तो टाइम ल्यो ना। आज तक बैठ के नू बूझी है, हाँ होनी का, तू के चाहवे, के सोचे है मेरे बारे में, पूछी है? नहीं, 1 घंटा खराब कर दिया लठ बजाण में। तो बता मर के बात थी? साफ सीधी बात है, मन्ने इसा लागण लाग्या, आप मेरे गेल्या रह के राजी कोन्या। तेरी सोच है ना, मैं थोड़ी बदल सकूँ। या सोच तो आपने बनाई है। हाँ, सब तो मन्ने या कोनी बनाई। जब आप मन्ने टाइम द्यो ने, तो मैं या सोचूं ही कोन्या। या सोच तेरी खुद की है, तू किसी बना सके। ये तो रोटी ल्याओ, सो जाऊँ। ल्याऊँ हूँ। तेरा कितनी देर में ले आओगी रोटी? भाई कुलदीप। हाँ बाबू। बेटा, 11 बजे आया है तू, हैं? 6 बजे तेरे दफ्तर की छुट्टी हो जाए है। इतनी इतनी बार आती तू क्यों बाहर रहा करे? बाबू, घणा काम हो जाए, फाइल फुइल टाइम पर देणी पड़े ऑफिस में और भी। नू कौन सा छोड़ दिया, सीधा घरां आए बैठ गया। बेटा, कौन सा तने 4-4, 5-5 घंटे बारी थी काम करने का, ओवर टाइम दे है कंपनी? तो फालतू तो मिला है 12,000 रुपये। बेटा, 12,000 के चक्कर में इन दीदा ने फोड़ लिए कती, देही का तने से ओ जोड़ा कर लिया, टाइम पे तने टूक नहीं खाणी। अब भाई, एक बात बता, इन बालकां के, घर के, मेरे, तेरी माँ के प्रति कोई जिम्मेदारी, कोई फर्ज बने है कि नहीं बने से? एक बात ना बाबू, जब पैसे नहीं आओगे, फर्ज अड़े धरे रहेंगे, मैं भी घर बैठे मुंडा लागूंगा। मन्ने देखो खाण ना आओगे फिर। अरे मेरा बेटा, तेरे के में हो जाएगा। अरे ते फिर वो पैसे कित तै आवेंगे? प्राइवेट नौकरी से, कौन सा सरकारी कोन्या से। तेरे जानते नौकरी बंद से, तनख्वाह ही बंद से। सारी चीज से, लेकिन घर तो चल रहा बाबू से था। बेटा, तन्ने तो भाई कौन समझा ले, तन्ने तो बहस करने ते मतलब से, तेरे आगे तो मैं सदा हार मानता आया हूँ। बेटा, तन्ने ज्ञान से ना, 2 तारीख ने तेरी बेबे की ननद का ब्याह भी से, एतवार का है। माँ कह तो थी। हाँ, तो फिर कह थी। अरे तो तेरा के चला जाएगा अक्षय। अक्षय नू कहे, तन्ने कह दूँ, तू चला जाएगा। भाई, तू चला जाइए। अरे, या बोड़िया भी घूम आवेगी, कै दिन हो गए अपने घरां भी ना चाली है। थोड़ा हाँ ब्याह में घूम आवेगी, इसका मन बहल जाएगा, थोड़ा और ढाल का जी हो जाएगा। बाबू, बेरा तमने किसा टाइम लग गया है, तुम कहोगे चला जा, मेरे कोई दिक्कत नहीं, बाकी टाइम टूम का ऐसा सौदा मेरा। बेटा, मेरे कहण की के वो है, तन्ने कोना दिखता के? लेट सवेर हो जाऊं बाबू, मेरा कोन ध्यान रहा, शेड्यूल इतना रहा है मेरा, नू ना बेरा किस टाइम के काम था, मेरा खुद के काम भूल जाऊं। अरे मेरे बाप, एतवार ने कौन सा शेड्यूल से तेरा? छुट्टी वाले दिन तक तू जाए कैसे? ठीक से बाबू, क्यों छो मारे, चला जाऊंगा जब ना माना तू। भाई, खल खाई ना और बलाई ना, पादे सर जा जिसने हगण जाण की जरूरत कोन्या है। सारी जाणू हूँ मैं तने। एक बात बता, तने नू बेरा था आज मेला है। अरे साल बरस का मेला होया करे यो, हम आई बार जाण लाग रे, तू इब क्यों नहीं जाके आया? मैं सवेरे जाना धोक मार गया था ऑफिस में गया जब। अरे साली बोड़ी है, वा कलेश करे, इन्हें ले कौन जाऊँ माँ? अरे तो एक बात बता, तू धोक मार गया एकला, इन बालकां ने के कसूर कर रखा था? यह तो दिक्कत है, मतलब धोक मारण का मतलब कोनी, मेरा पद्दी बैठ के जावांगे बाबू। अरे मेरा बेटा, पद्दी बैठने की जरूरत कोन्या से, या घर की बहू से, ज्यूकर तेरी माँ इस खानदान की बहू से ना, नू या भी घर की बहू से। अरे जोड़े तो जाया करो, तम बालक सो, नया नया थारा ब्याह होया है। अरे किमे मानोगे जाणोगे जब तक किमे फल मिलेगा। अरे ये म्हारे देवी देवता है, ग्राम देवता से, म्हारे देवता से यार, इन भगवानां ना पूजोगे, अरे ते तम के शीशा में देख के अपने आप ने पूजोगे? एक बताऊं बाबू, सब कर्मा का है फल। नू सोचा ना, जब कर्म करे जा खराब, जाए धोक मारे, फल मिल जाए, कोनी मिला। कर्म अच्छे करो, मन साफ राखो, बस। मेरा बेटा, श्रद्धा होनी चाहिए। अरे कर्म तो तू करने लाग रहा है, पर गेला गेला बेटा धर्म भी करना चाहिए, राम श्याम ने मानना भी चाहिए। एक बात है बाबू, मैं गौशाला में जाऊं और मंदिर में मैं जाऊं सवेरे, और के धर्म करूं? बेटा, वह दिन तो इसे हैं, गौशाला के अंदर तो कोई भी कोडे पे चला जा, कोई दिन थोड़ी होया रे। अरे मेले का तो साल बरस का एक दिन निर्धारित से, कम तै कम तो बाबू, मैं धोक मार के, मैं सारे ने पकड़ पकड़ के ले जाऊंगा, धोक मार लो, किसी बात करे बाबू? ठीक से भाई, तू ये वो माथा खराब कर गई। देख, देखा? तो और आओ ऑफिस में तांदे तुम घायल हो लो। भाई, वो छोटले की गेला बतलाऊं हूँ, वो चप्पल पहर के जांदा रहा है, तन्ने जूते घाल लिए। भाई, थारा सिस्टम समझ में कोनी आ रहा। अरे, तमने मैं इतना ही भूंडा लागू हूँ। अरे, तो भाई, मन्ने किते वृद्धाश्रम में गेर दो ठाके। भूंडा वाली बात कोनी बाबू, ठीक से। ये बता ली, बोड़ी आधा घंटा कान खा गई है। ये सोची रोटी आई, थोड़ी देर पड़ूंगा, ये तम आ गई। बेटा, कान ना खा के गई, तेरे आगे झीक के गई होगी। मैं जाणू हूँ अच्छी तरिया, अरे तन्ने समझा दी होगी दाऊ अच्छी तरिया, बोल बाली बैठ गई होगी, और के करें? हाँ, बस ठीक, समय खराब होया है, मैं कहूँ। ले, ये दूसरे कमरे में जा पड़्या, इन्हें तो मैं अच्छा कोन्या लागता। चाल बनवारी, तू अपनी बैठक में पड़्या रहा कर, मत ना आया कर इनके महलां में। चून मिला दिया, बिनोले फेरे ल्याऊंगी, इब कोनी टेम। काट के करे? किमे ना, सानी मिलाई थी गा ने, बिनोले खत्म हो रहे हैं तो थोड़ा आटा मिला के गई थी, खावा कोन्या, नखरे घणे इसके। मैं समझ गया था, घर ना गया, उड़े पाई कोनी, मैं डांगरा में पाओगी। और मन्ने के ठिकाणा है। दूध दाध काढ़ लिया? दूध काढ़ लिया, जाओ, भर के दूं मग्गा, हाँ? पी जाओ। के बात, कि मैं कोनी पीऊँ, मैं जाऊंगा घर ने। तरह हो फिर बाजम बाज? ऑफिस का काम हो जाए, तो दवाई दुवाई धर के आऊँ भीतर, वह भी लिया था। टाइम लग गया था, घर ना पहुँचते बस 10-11 बज जाए यार। और घर ना सारे ठीक ठाक सैं कि नहीं? घर ना सब बढ़िया है, उनकी टेंशन ना ले यार, थोड़ा ध्यान रख ले यार, ठीक सै? मैं तो ध्यान नहीं रखूँ, मेरा क्यों था। तो ऊन चान बच रहा है, पिसवाना है? ना, बच रहा है। और आओगा चाकी आला, गेहूं मैंने साफ करके धर राखे, पिसवा लूंगी। सारा काम करता है। और के, आदत पड़ गई, के करूं? ठीक सै, चल आ जा। अक्षय, मन्ने तेरे भाई पे पूरा शक सै। शक है? हाँ, क्योंकि आज तक मैंने बहुत बर्दाश्त कर ली, और आज सै करवा चौथ। जब वो ठीक होगा ना, तो टाइम तै घर आ लेगा, और जब वो गलत होगा ना, आज फिर वही वार करेगा। तो एक काम कर भाभी। हाँ। मैं जाऊँ ड्यूटी पे देखण, भाई ओड़ै है कि नहीं है। और रही बात और किते होगा तो फोन मार दूंगा। ठीक सै, तू देख आ और मन्ने बताइए जरूर। बता दूंगा मैं। आज यह चीज़ देखां कि जा कित नहीं। ठीक है, और आज ही ओड़े। आज सच्चाई का सामना हो ही जाओगा। के बेरा भाभी, अपने गलतफहमी हो, वा भी क्लियर हो जाएगी आज। अक्षय, मैं तो न्यू ही चाहूँ या गलतफहमी हो, और जै सच्चाई निकल गई ना, फिर दिक्कत होएगी। भाभी। हाँ अक्षय। भाई भी लिकड़या ड्यूटी पे तै, मैं पीछे पीछे हूँ, तै मोड़ पे पाइए मन्ने। ठीक सै, तू आ जा, मैं ओड़े मिलूंगी। ठीक। आ जा भाभी जल्दी, इस घर में गया भाई। ड्रेस तो बढ़िया है, ये कित तै मारी? कित तै मारी के, किते तै चोर के ल्याई हूँ? कित तै ल्याई? बाजार तै। अरे पैसा ही पूछूं, पैसे कितने? महंगी है तो। दूध घी बेचण लाग रही और देख रहे कोनी इसी सूट कित सी मुआए, वे पहरूं बदल बदल के, यही ड्रेस ले। अक्षय। के है यो? कौन है या? मैं थारे तै बूझण लाग रही हूँ, कौन है या? ये घर आली। किसकी घर आली? मेरी घर आली। अच्छा, यो ही वो कारण सै जिसकी वजह तै आप रोज लेट आया करते। और के कहा करते, काम में बिजी रहूं, यो बिजी। या तो बोलो किमे? क्या बोलो? आप ना बोलो, माँ बाबू बोलेंगे आज, और उड़े तोड़ होगा। चल तू भी। पर भाई, मेरी बात तो सुनो। पर माँ। हाथ छोड़ मोनिका तू। देख ले, यो कारण था लेट आण का। प्रिया, तू किस तरह उरै है? माँ, तू जाणे इसने? प्रिया, बेटी, तू तो पागल हो गई थी। अरे कुलदीप, या कित पाई तने? है बेटी? के बात? थम तो न्यू कहो था, बेरा कोनी कड़े कुएं में कूद के मर गई। उसका तो पागल हो गया था, दिमाग खराब हो गया था। बेटा, इसके दिमाग में फर्क हो गया था, या पागल हो गया। था कोनी बाबू, कर दिया माँ ने इसने लड़ लड़ के ना। बेटा, जो भी था, जिसा भी था, म्हारे पे जाणे अनजाणे गलती होगी, लेकिन इब इस गलती का के इलाज सै? इस गलती का यो इलाज सै बेटा, इब जो तेरे ब्याही आ रही है ना, तन्ने उसकी गेल्या रहना पड़ेगा। बेटी, हाथ जोड़ूं हूँ, मेरी गलती माफ कर दे, लेकिन इस घर ते चाली जा। ठीक है बाबू। ना बाबू, ठीक सै। मैं बताऊंगी के करना। बाबू, गलती होगी मेरी, मैं दोबारा इनते मिल ली। और सही कहा, चली गई थी ना इस घर ते, तो मन्ने सब किमे भूल जाना चाहिए था। हाँ बेटी। के भूल जाना चाहिए था? मन्ने टोही है माया, और इलाज भी करा इसका। फिर ये मैं ठीक होगी ना? बस। फिर ठीक होगी मतलब? मेरे तो कोई मतलब ना रखियो। अच्छा। आप अपना घर माँ, इससे पहले ये होगी ना? मैं बताऊं थमने के करना। बताओगी तू? पर वहाँ नाश है। मेरा कहेगा? कुलदीप है, बेटा तू के कह? डट जा बाबू एक बार, बहुत होली। बेटा, इसका क्या कसूर? मैं इनको चुप रहा माँ, इसका क्या, मेरा कसूर है के? इसमें क्या कमी थी? के ना करते इस गेल्या? कदे चिमटे ताते, कदे किमे, कदे किमे। क्यों? ज्यादा खाया करती आ। फिर तू बता दे बेटा, के करना चाहिए? के करना चाहिए? ये आई थी ना भाई? हाँ। आई थी ना? हाँ। रहने दी थमने। इससे पहले आई होगी। हाँ। फिर इसका कोनी। फिर ये दोनों क्यों करेंगे तेरी गेल्या? जाए तो मैं न्यू कहूँ, ऑल टाइम जिसकी गेल्या तेरा ब्याह हो रहा है ना, वो तेरी गेल्या रहेगी। बेटी, माफ कर दे हमने। इसका ठीक है बाबू। चुप। बेटा, वो अतीत की बात सै, बाबू, मैं आज की बात सै। अच्छा, पहला कौन? किस गेल ब्याह था? किस गेल होगा? फिर बेटा जो हो गया सो हो गया, लेकिन ये दुनिया ने के मुंह दिखाओगा? एक एक मर्द माणस दो दो जनानियां की गेल्या एक घर में क्यूकर रह सके? अरे या बाहर ना हांडेगी, फिर के कहेंगे लोग? फिर कौन थूकेंगे? फिर क्या हो गया तुम? पहले छोड़ दी रही हो बैकग्राउंड। बेटा, अगली अपने मुंह ते कहण लाग रही है, अगले अपने पाया जाण लाग रही है। बेटा, जा रहने दे, मत नहीं घर की सारी सुख शांति का नाश अरे बाबू, ठीक कह रहा है बेटा, इसने जाण दे। अरे हमने देख, म्हारे घर में वाए ठीक सै। ए बात बताऊं माँ, बहुत बर्दाश्त कर ली तेरी बात मैंने। तन्ने नहीं बेरा ना क्या बोलना है, कुछ भी ना बोले तू, कई बार बता दी। पर इब मैं ठीक होगी, संभाल सकूं खुद ठीक होगी तू, हरी बाड़े रहोगी बस। बेटा, यूं क्यूकर हो सके है? सुनो जी, मेरी बात सुनो। हाँ बोल बेटी, तू क्या कहना चाहे है? तू भी मैं नू चाहूँ हूँ कि मेरे ते पहले इसका हक सै, इसकी कोई गलती ना थी। और बाबू, इबी तो मेरे आगे घणी जिंदगी पड़ी है, मैं खुद चली जाऊंगी। बेटी, जब तेरी याए सोच सै और तेरा यो विचार सै, तो बेटी, मैं तो तेरे विचारां की भी कदर करूँ हूँ। मैं हाथ जोड़ के तेरी सोच को सलाम करूँ हूँ मेरी बेटी। तन्ने मेरी आत्मा के ऊपर ते बहुत बड़ा बोझ तार दिया। बाबू, सच्चा रिश्ता तो प्यार का होया करे, और आज भी ये इनते ही प्यार करे है, तो पहला इन्हीं का हक है। और बाबू, थारी गलती की सजा है ना, अगले ने भुगतनी पड़ रही है। ठीक है बेटा। ये ठीक है। बेटी, हो सके तो हमने माफ कर दियो तुम तीनों, गलती होगी।